मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह सावन सोमवार के दिन भोरमदेव मंदिर जाने वाला कांवड़िया मन ऊपर हेलीकॉप्टर से करिन पुष्प वर्षा। उप मुख्यमंत्री विजय शर्मा संग मंदिर म भक्त मन के करिन अभिनंदन। प्रदेश के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज छत्तीसगढ़ के प्राचीन पुरातात्विक, धार्मिक और ऐतिहासिक महत्व के स्थल भोरमदेव मंदिर में पवित्र सावन महीना में सैकड़ों किलोमीटर से पदयात्रा करके जल अभिषेक करे बर आने वाला हजारों कांवड़िया मन ऊपर हेलीकॉप्टर से पुष्प वर्षा करके ओमन के स्वागत और अभिनंदन करिन। ए बेरे में हर हर महादेव बोल बम के जयघोष के साथ में श्रद्धालु मन कांवड़ के साथ में आगू बढ़त रहिन हे। भोरमदेव परिसर में बाद में मुख्यमंत्री पहुंच के कांवड़िया मन से स्नेह के साथ में, आत्मीयता के साथ में मुलाकात करिन। ए बेरा म मुख्यमंत्री के संग म उप मुख्यमंत्री विजय शर्मा घलो मौजूद रहिन हे। ओहू कांवड़िया मन के अभिनंदन करिन, स्वागत करिन। एखर बाद मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ में सावन के महीना के विशेष महत्व होथे। यहाँ कतकोन महादेव मंदिर के देवालय हे, जिहाँ दुरिहा दुरिहा से श्रद्धालु मन जल लेके आथें अउ जलाभिषेक करके समृद्धि, खुशहाली के कामना करथें अउ अपन बर भगवान भोलेनाथ से आशीर्वाद घलो प्राप्त करथें। उहें, उप मुख्यमंत्री ह घलो कांवड़िया मन से अलग से चर्चा करिन, ओमन के जरूरत, ओमन के मांग ऊपर भी विचार करिन। संगे संग ओमन ला भरोसा दिवाइन कि ये सरकार ह उनकर हर तरह से ख्याल रखही। मंदिर परिसर में भंडारा के भी आयोजन करे गिस हे, जिहां श्रद्धालु मन ला अपन हाथ से ही उप मुख्यमंत्री ह खीर, पूड़ी, चाउर और प्रसाद मन ला वितरण करिन। ए मौका में पंडरिया के विधायक भावना बोहरा और स्थानीय जनप्रतिनिधि मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।